ಕಲಾತ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ತರಕ್ಕಿ ಕುತಿಗೆ ಹೆಡ್ ಕಾನ್ಸ್ಟೇಬಲಾನ SIO ಹಾತ್ರ SSP ಹಾಫ್ಸಾ ಯಾಕ್ ಮರಾಗೆಶೆ ಟಹಿನಕ್ ಬೂತಗ್ ಅಮೈತಃ ಮೆಹಮಾನೆ ಹಾಫ್ SSP ದೋಸೆನ್ ದಶ್ತಿ ಬೂತಗ್ SSP ದೋಸೆನ್ ದಶ್ತಿಯ ತರಕ್ಕಿ ಕುತಿಗೆ ಪೊಲೀಸ್ ಮುಲಾಜಿಮ್ ಅಮಾಂತಃ ಹುಜೂರ್ ಬಕ್ಷ್ ನಸೀರ್ ಅಹಮದ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅನ್ವರ್ ಆಜಿ ನಸೀಮ್ ಶಹವಾನಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಶ್ರಫ್ ಇಲಾಯಿ ಬಕ್ಷೋ ಹೀದ್ಗ ಹವಾರ್ ಬೂತಗನ್ ಈ ದರ್ಗದ SSP ದೋಸೆನ್ ದಶ್ತಿಯಾಗು ಮೀಡಿಯಾ ತ್ರಾಂಗ್ ಕುತು ಉಷ್ಟಗ್ तरक्की हासिल कनोके में पुलिस जवानानी तरक्की मजने वशिए गपिन जोश के पुलिस तरक्की बास कमन ये जवानानी बाजी कोशानी और बेहतरीन कारकर्दगी सवबा आहनी तरक्की रस्तक गीशे गुश्तक के उम्मीद करें कि पुलिस जवानवती मुल्क को पुलिस नामे रोशना करने के हाथरा मजीद बेहतरीन कारकर्दगी मुजाहरा करन गीश SP दूसरे दश्तिया तरक्की हासिल करती पुलिस जवानाना आर हम गोरा दातक कोई जमदश्ती मराइशा DSP मंजूर अहमद मेंगल DSP हेडक्वार्टर मीर फैसल खान लाइन अफसर जुम्मा खान मुल्ला ज़ैयो हाजी नसीर अहमद हम हवार बूतगन वश न्यूज़ कलात।